नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स विपतिपतिवाय सर्वसम्पत्तिसिद्धिया सर्वदुःखविनाशाय सर्वभयविनाशाय सर्वरोगविनाशाय भवेद्दीर्घायुर्दायक सर्वलोकहितार्थाय परितं तं प्रणमामि समन्तचक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस शृण्वन्तु साकमोषधं धम्मश्रवणकालो अयं वदन्ता धम्मश्रवणकालो अयं वदन्ता परिता धम्मश्रवणकालो अयं वदन्ताति नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स अट्टनाट्य सुत्ता एवं मे सुतं एकं समयं भगवान् राजगृहे विहरति गीच्छकोटि पवते अधगो चत्तारो महाराजा महातिया च यक्षसेनाय महातिया च गन्धर्वसेनाय महातिया च कुम्भण्डसेनाय महातिया च नागसेनाय च चतुर्दिशं रक्षन्तपेत्वा चतुर्दिशं गुम्बं स्थपित्वा चतुर्दिशं ओवरणं स्थपित्वा अभिकन्ताय रत्या अभिकन्तवन्ना केवलकपं गीच्छकोटं पर्वतम् उभासित्वा येन भगवतेनुपसङ्गमिन्सु उपसङ्गमित्वा भगवन्तम् अभिवादयित्वा एकमन्तं निषेधिंसु तेऽपि यक्षा अप्यगच्छे भगवन्तम् अभिवादयित्वा एकमन्तं निषेधिंसु अप्यगच्छे भगवता सधिं सम्मोदिंसु सम्मोदनीयं कथं सारणीयं विधिसारयित्वा एकमन्तं निषेधिंसु अप्यगच्छे येन भगवतेनाञ्जलि पानयित्वा एकमन्तं निषेधिंसु अप्यगच्छे नामगोतं श्रावयित्वा एकमन्तं निषेधिंसु अप्यगच्छे तुन्निभूता एकमन्तं निषेधिंसु एकमन्तं निषिन्नो को वेशवन्नो महाराजा भगवन्तम् एतदवोच सन्ति भन्ते उदारयखा भगवतो अपसन्ना सन्ति भन्ते उदारयखा भगवतो प्रसन्ना सन्ति भन्ते मज्जिमायखा भगवतो अपसन्ना
सन्ति भन्ते मज्जिमायाका भगवतोपसन्ना सन्ति भन्ते निश्चयाका भगवतो अपसन्ना सन्ति भन्ते निश्चयाका भगवतोपसन्ना ये गुयेन कोपन भन्ते यक्खा अपसन्ना एव भगवतो तंके सहेतु भगवाहि भन्ते पाणतिपातवेरमणिया धम्मं देसेति अदिन्नदानवेरमणिया धम्मं देसेति कामेषु मिच्छचारा वेरमणिया धम्मं देसेति मुसावादा वेरमणिया धम्मं देसेति मेरया मज्जपमादत्थाना वेरमणिया धम्मं देसेति ये गुयेन कोपना भन्ते यक्खा अपटिविरता येव पाणतिपाता अपटिविरता अदिन्नदाना अपटिविरता कामेषु मिच्छचारा अपटिविरता मोसवादा अपटिविरता सूरमेरयमज्जपमादत्थाना तेषां तं होति अभियां अमनापं सन्ति भन्ते भगवतो सावका अरण्यावनापथानि पन्तानि सेनासनानि पटिसेवन्ति अपसदानि अपनिघोषानि विजानवतानि मनोसरासीयकानि पटिसल्लानसारूपाणि तथा सन्ति उलारयाकानि वासिनो ये इमस्मिन् भगवतो पावचने अपसन्ना तेषां प्रसादाय उग्गनातो भगवन्ते भगवान् राखां भिक्खूनां भिक्खुनीनाम् उपासकानाम् उपासिकानां गोप्त्या रक्षाय अहिंसाय आसुविहरयति अधिवासेऽस्ति भगवान् तुल्यभावेन अथ गोवेशवन्नो महाराज भगवतो अधिवासनं विदित्वा तयं वेदयम् इमम् अट्टनतियं राखम् अभासीत् विपासिता च नमतो चाकुमन्ता ससिरिमतो सिगे सपे च नमतो सापभूतनुडुम्बिनो वेसावुसा च नमतो नाटकसतपासिनो नमतो ककुसन्दासमारसेन पमादिनो को नागमनास नमतो ब्रह्मणासाहुसीमतो कस्सपासा च नमतो विपमोतास सम्पदि अंगिरासास नमतो सांख्यभूतास सिरिमतो यो इमं धम्मं देसेसि सापदुःखपनोदनं ये चापि भूतालोके यथा भूतं विपासिषु ते जना अपि सुनतमहन्तामितसारदा हितं देवमनुसानं यं नमसन्ति गौतमम् विचाचरणसम्पन्नं महन्तं वेद
वेतसारदम् यतो उद्गच्छति सूर्यो आदित्यो मण्डले महा यस्साचोद्गच्छमानसः संवरेऽपि निरुञ्जते यस्साचोद्गति सूर्ये दिवसोऽपि पवोच्यते रागोऽपि तथा गम्भीरो समुद्रो सरितोदको एवं तं तथा जानन्ति समुद्रो सरितोदको इतो सा पुरीमादेशा एतेनाम् आचिखते जनो यं दिशामभिपालयते महाराजशासिषु गन्धर्वाणाम् अधिपति दत्तरथोऽतिनामसो रमते नक्षगीते गन्धर्वैः पुराकतो भूतपितस्सभावो एकनामाति मे सुताम् अशीति दश एको च इन्द्रनाममहाबलम् ते चापि बुधन्ति स्वानाबुधम् आदि च बन्धुनम् दूरतो वनमासन्ति महान्तं वेत्तसारदम् नमो ते पुरिसञ्जय नमो ते पुरिसुत्तमा कुशलेन समेकासे अमनोसापितं वन्दन्ते सुतं नेतं अविनाशो तस्मा एव वरेमसे जिनं वन्दाच गौतमं जिनं वन्दामगौतमम् विद्याचरणसम्पन्नं बुद्धं वन्दामगौतमम् येन वेदमवोचन्ति पिशूनापिमांसिका पानातिपातिनो लोदाचोरानेकधिका जना यतो सा दक्षिणा दिशा एतेनाम् आचिखते जनो यं दिशाम् अभिपालयते महाराजशासिषु कुम्भण्डल अधिपति विरोलो इति नामसो रमते नक्षगीते कुम्भण्डे पुराकतो पुत्तापितस्सभावो एकनामाति मे सुताम् अशीति दश एको च इन्द्रनाममहाबलम् ते चापि बोधते स्वानाबोधम् आदि च बन्धुनम् दूरतो वनमासन्ति महान्तं वेतसारदम् नमो ते पुरिसञ्जय नमो ते पुरिसोत्तमम् कुशलेन समेकासे अमनोसापितं वन्दन्ते सुतं नेत अविनाशो तस्मा एव वदेमसे जिनं वन्दाच गौतमं जिनं वन्दामगौतमम् वेदाचरणसम्पन्नं बुद्धं वन्दामगौतमम् यथा चोद्गच्छति सूर्यो आदित्यो मण्डले महा यस्साचोद्गच्छमानसः दिवसोऽपि निरुज्यते यस्साचोद्गते सूर्ये संवरेति पवोच्यते रागोऽपितगम्भीरो समुद्रो सरितोदको एवं तं तथा जानन्ति समुद्रो सरितोदको इतो सा पश्चिमा दिशा एतेनाम् आचिखते जनो यं दिशाम् अभिपालयते महाराजशासिषु
नागनञ्च अधिपति विरूपाकोति नामसो रमते नञ्च गीते नागेव पुराकतो भूतपेतस्वभावो एकनामदिवे सुतम् अशीति दश एको च इन्द्रनाम महाबलम् ते चापि बुद्धविश्वाना बुद्धम् आदिच बन्धुना दूरतो नमासन्ते महान्तं वेदसारदम् नमो ते पुरिसजन्य नमो ते पुरिसोत्तम कुशलेन समेकासे अमनुसापितं वन्दन्ते सुतं नेत अभिनासो तस्म एव वदेमसे जिनं वन्दात गौतमा जिनं वन्दाम गौतमम् विचाचरणसम्पन्नं बुद्धं वन्दाम गौतमम् येन उत्तरकुरु महादेवो सुदर्शनो मनोसा तथा जायन्ते अममा अपरिग्रह न ते बीजं पवापन्ते न पेलियन्ति नङ्गलम् अकर्ता पाकिमांसानि परिभुञ्जन्ति मानुषा अकालं अतुसं शुद्धं सुगन्धं तण्डुलफलं तुण्डिकीरे पचित्वा न ततो भुञ्जन्ति भोजनं गावीमेकगुरं गत्वा अनुयन्ति दिशो दिशां पशुमेकगुरं गत्वा अनुयन्ति दिशो दिशां यदि वा वाहनं गत्वा अनुयन्ति दिशो दिशां पुरिसं वाहनं गत्वा अनुयन्ति दिशो दिशां कुमारीं वाहनं गत्वा अनुयन्ति दिशो कुमारं वाहनं गत्वा अनुयन्ति दिशो दिशां ते याने अभिरोहित्वा सम्पदिशा अनुपर्ययन्ति पचारतस्य राजिनो अतियानम् असायानं दीपं यान उपाथितां असदाशिविका चैव महाराजस्य यशस्विनो तस्सा च नगराहो अन्तरिक्षे सुमापिता आर्तनाथ कुशीनाथ परकोशीनाथ नाथ सूर्य परकोशीनाथ उत्तरेण कसीवन्तो जमोघामपरेण च नवनवोतियो अम्बरवत्तियो आलाकमन्दनामराजधने कुबेरस्य कुपनमारिसा महाराजस्य विशालनामराजधानी तस्मा कुबेर महाराज विश्ववन्नोति पवोच्यते पचे सन्तोपकाशन्ति ततोला तत्ताल ततोतला ओजसि तेजसि ततोजसि सूरो राजारेतु नेमि रहतो वेतदरानि नामायतो मेघमवसते वत्सायतो पतयन्ते सभापि तद सालवती नाम यथा यक्षापयोपासन्ते तथा निच्चाफलारुखा नानादिजगनायुता मयूरकुञ्चभीरुधा कोकिलादिवग्गोहि जीवन जीवकसादेता अथो
कुकुतका कुलीरागा वने पोखारसातका सुखासनिकसाधेतां दन्तमानवकानि च शोभते सम्पकालं स कुबेरनालिनी सदा इतो सा उत्तरादे सा इतेनाम् आचिखते जनो यं देशं अभिपालेति महाराजय शासिसो यक्षनं च अधिपति कुबेरो इति नामसो रमते न च गीते याख्येव पुराकृतो भूतवे तस्सभावो एकनामाति मे सुतम् अशीति दश एको च इन्दनाम महाबला ते च विभूतमि स्वानभूतम् आदि च बन्धुना दूरतो वा नमसन्ति महान्तं वेतसारदम् नमो ते पुरिसजन्य नमो ते पुरिसोत्तमम् कुसलेन समेखासे अमनोसापितं वन्दन्ति सोतं नेत अभिनासो तस्म एव वदेमसे जिनं वन्दत गोतमा जिनं वन्दाम गोतम विद्याचरणसम्पन्नं बुद्धं वन्दाम गौतमन्ते अयं घोषमारिसा अत्तनतियारका भिक्षूणां भिक्षुणीनाम् उपासकानाम् उपासिकानां गोतीयारक्षाय अविंसाय भासुविहाराय यासा कस्यचित् मारिसा भिक्षो सा वा भिक्षुणीया वा उपासका सा वा उपासिकाया वा अयम् अट्टनतियारका सुगतिता भाविसत्ये समाता पर्यभूता तं चे अमनोसो यक्षो वा यक्षिणी वा यक्षभूतको वा यक्षभूतिका वा यक्षमामतो वा यक्षपुरीसजो वा यक्षपचारो वा गन्धर्वो वा गन्धर्वी वा गन्धर्वभूतको वा गन्धर्वभूतिका वा गन्धर्वमामतो वा गन्धर्वपरीसजो वा गन्धर्वपचरो वा कुम्बन्धो वा कुम्बन्दी वा कुम्बन्धभूतको वा कुम्बन्धभूतिका वा कुम्बन्धमामतो वा कुम्बन्धपरीसजो वा कुम्बन्धपचरो वा नागो वा नागी वा नागभूतको वा नागभूतिका वा नागमामतो वा नागपरीसजो वा नागपचरो वा पदुट्टचेतो भिक्षुं वा भिक्षुणीनां वा उपासकं वा उपासिकां वा गच्छन्तं वा अनुगच्छेय ठेतं वा उपतिष्ठेय निसिन्नं वा उपनिषिद उलिपन्नं वा उपनिपचेय नामेषु मारिसा अमनोसो नभेय गामेषु वा निगामेषु वा सक्कारं वा गरुकारं वा नामेषु मारिसा अमनोसो नभेय आलाकमन्दाय नाम राजधनीयं वातुं वा वत्सं वा नामेषु मारिसा मनोसु लभेय यक्षाणां समितिं गन्तुम् अपि सोनं मानिसं अमनोसं अनाग
वयं पेनं करेयं विवायं अपि सोनं मारिसां अमनोसां अथापि परिपूर्णा हि परिभासहि परिभासेयं अपि सोनं मारिसां अमनोसां ऋतं पिस्तं पत्तं सीसे निकुञ्जीयम् अपि सोनं मारिसां अमनोसां सत्तदपि समुदं फालयं सन्ति मारिसा अमनोस चण्डारुड्डरभास तेनेव महाराजनम् आदियन्ते न महाराजन पुरीसकानम् आदियन्ते न महाराजनं पुरीसकानम् आदियन्ते ते गोते मारिसा मनुसा महाराजानम् अवरोधनामुच्यन्ति से यथापि मारिसारण्यो मागधस विजिते माचोरते नेवरण्यो मागधस आदियन्ते नारण्यो मागधस पुरीसकानम् आदियन्ते नारण्यो मागधस पुरीसकानम् आदियन्ते ते गोते मारिसा माचोररण्यो मागधस अवरोधनामुच्यन्ति एवमेव को मारिसा सन्ति अमनोसा चण्डारुदरभास तेनेव महाराजनम् आदियन्ति न महाराजनं पुरीसकानम् आदियन्ति न महाराजनं पुरीसकानम् आदियन्ति ते गोते मारिसा अमनोस महाराजनम् अवरोधं नामुच्यन्ति यो हि कोचि मारिसा मनोसो याक्को वा याक्किनी वा याकपोतको वा याकपोतिका वा याकमहामतो वा याकपुरीसजो वा याकपाचरो वा गन्धर्वो वा गन्धर्वी वा गन्धर्वपोतको वा गन्धर्वपोतिका वा गन्धर्वमहामतो वा गन्धर्वपारिसाजो वा गन्धर्वपचरो वा कुम्बन्धो वा कुम्बन्दी वा कुम्बन्धपोतको वा कुम्बन्धपोतिका वा कुम्बन्धमहामतो वा कुम्बन्धपरिसजो वा कुम्बन्धपचरो वा नागो वा नागी वा नागपोतको वा नागपोतिका वा नागमहामतो वा नागपरिसजो वा नागपचरो वा पतोठाचित्तं भिक्खुं वा भिक्खुनीं वा उपासकं वा उपासिकां वा गच्छन्तं वा अनुगच्छेय ठितं वा उपतिष्ठेय निसिन्नं वा उपनिषिद्धेय निप्पानं वा उपनिपजेय इमे संयाख्यानं महायाख्यानं सेनापतिनं महासेनापतिनं उज्झापिताभं विकन्दिताभं विवाहिताभं अयं याको गणाति अयं याको आविशति अयं याको एषति अयं याको विहेतति याको हिंसति अयं याको विहिंसति अयं याको न मुञ्चति कथमेषां याख्यानमायाख्यानं सेनापतिनं महासेनापतिनं इन्द्रो सोमो वरुणो च भारद्वाजो प्रजापति चन्दनो कामसेनो
सेठो च किन्नो गन्धो निगन्धो च पनादो उपमन्यो च देवसूतो च मातली चित्तासेनो च गन्धर्वो नलो राजा जने सबो सातगिरो हेमवतो पुन्नको करतियो गुलो सेवाको मोचलिन्दो च वेसमित्तो युगन्धरो गोपालो सुपरुधो च हिरिनेति च मंदियो पंचाल चंदो आलवको पज्जुन्नो सुमनो सुमुखो दधिमुखो मणिमानि मरोधिको अधो सेविसको सा इमे संयाखानमायाखानं सेनपतिनं मासेनपतिना उजापिताम्बं विकन्तिताम्बं विलाविताम्बं अयं याको गणाति अयं याको विसति अयं याको हेठति अयं याको वेठति अयं याको हिंसति अयं याको विहिंसति अयं याको न मुञ्चतीति अयं को समलिसा अट्टनटियारक भिक्खूनां भिक्खुनीनाम् उपासकानाम् उपासिकानां बुद्धियारक्षाय अविहिंसाय हासुविहाराय हन्ता च दारिमयं मानिसा गच्छ मा बहो किच्छ मया बहो करणीयाति यस्सा दानितुं मे महाराजनो कालमन्यथाति अथ को चत्तारो महाराजा उठायसान भगवन्तं अभिवादयित्वा पदखिलं कृत्वा तथैवन्तर्दयिंसो ते भिक्खो यक्खा उठायसान अप्पिकच्चे भगवन्तं अभिवादयित्वा पदखिलं कृत्वा तथैवन्तर्दयिंसो अभिकच्चे भगवता सन्धिं समोधिंसो सम्मोदनीयं कथं सारणीयं विधि सारयित्वा तथैवन्तर्दयिंसो अप्पिकच्चे येन भगवतेन जने अनावेत्वा तथैवन्तर्दयिंसो अप्पिकच्चे नाम गोतं सावेत्वा तथैवन्तर्दयिंसो अपेकच्चे तुन्निभूता तथैवन्तर्दयिंसोति पठमा भनवरो निथितो एतेन साचवाजेन सोतिनो होतु एतेन साचवाजेन सबदुःख सबभय सबरोगविनाशतो एतेन साचवाजेन होतु नो जयमङ्गलम् एतेन साचवाजेन पातु नो रत्नादय सपेतियो विवाजन्तो सबरोगविनाशतो मा भवत्वन्तरायो सुखे दीर्घयुगो भव भवतु साम्बमङ्गलं राखन्तु साम्बदेवता साम्बबुद्धानुभावेन सदा सोऽति भवन्तु नो भवतु साम्बमङ्गलं राखन्तु साम्बदेवता साम्बधम्मानुभावेन सदा सोऽति भवन्तु नो भवतु साम्बमङ्गलं राखन्तु साम्बदेवता साम्बसङ्गानुभावेन सदा सोऽति भवन्तु नो नाखादया कभूतानां पापागानिवारणं परितासानुभावेन हन्तु ते उपद्रवे आकाशठा च भूम्मठा देवनागमहेदिका पुण्य
चिरं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शासनं चिरं रक्षन्तु देशनं चिरं रक्षन्तु परम् एतावता च अम्भेहि सम्पतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बे सत्ता अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया निब्बाण सम्पत्तिसिद्धिया इदं मे ज्ञातिनं होतु सुखिता हन्तु ज्ञातयो इदं ते ज्ञातिनं होतु सुखिता हन्तु ज्ञातयो इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता हन्तु ज्ञातयो सब्बे बुद्धबलपाता पच्चेकनं च यं बलम् अरहन्तानं च तेजेन राखं बन्धामि सर्वसो सब्बे धम्मबलपाता अर्यसच्चानं च यं बलम् धम्मचक्रसतेजेन राखं बन्धामि सर्वसो सब्बे सङ्घबलपाता विमोदानं च यं बलम् शासनसतेजेन राखं बन्धामि सर्वसो कायेन वाचा चित्तेन प्रमादेन मयं गतम् आचार्यं कममे भन्ते भूरिपञ्यं तथागता कायेन वाचा चित्तेन प्रमादेन मयं गतम् आचार्यं कममे धम्मो सङ्गीतिको अक्लादिको कायेन वाचा चित्तेन प्रमादेन मयं गतम् आचार्यं कममे सङ्गो पुण्यखेतं अनुत्तरम् हेमेन पुण्यकर्मेण मामे बालसमागमो सतं समागमो होतु यावनिर्वाणपत्या इदं मे पुण्यं कर्मं आसवक्षयं वहं होतु सर्वदुःखप्रमोचतु निब्बाणसपचयो होतु साधु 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 सब्बे सत्ता सुखिनो भवन्तु साधु साधु साधु